देखी हम गायक शिवाजीत मुरली सब भोजपुरिया श्रोता समाज के हाथ जोड़ के प्रणाम करतानी। और आज बड़ा खुशी के बात बा कि हमार बड़ भैया व्यास बिंदु यादव जी जेकर स्टूडियो बा डुमराव में बीड़ा स्टूडियो, बिंदु भैया के सहयोग से एगो निर्गुण गावे के मौका मिलल बा, जना में हमारे साथी बड़े तबला पे लौ जी, ढोलक पे अरविंद जी, बेंजू अमरेंद्र जी, कीबोर्ड पर सुमित जी। मई मानु कहना निकालू मती गहना, मई मानु कहना निकालू मती गहना, होखे जाता हमारो विदाई अंतिम भेंट सभे करे आइल, अंतिम भेंट करे सभे आइल, नगर गईले बोट लाइले राम, अंतिम भेंट करे सभे आइल, नगर गईले बोट राइले राम। माई मानु कहना निकालू मती गहना, माई मानु कहना निकालू मती गहना, होखे जाता हमारो, होखे जाता हमारो विदाई राम, अंतिम भेंट करे सभे आइल, अंतिम भेंट करे सभे आइल, नगर गोइले बोट राइले राम, नगर गोइले बोट राइले राम। जब ही नदान बहुरिया पियावा बहुत सजाना रे, पवन देश ससुराल बसल बा, हम अब ही जन जाना रे,
हमरो विदाई राम। अंतिम भेंट करे सभे आइल, नगर गोइले बोट राइले राम। जब सब तिनके आगे घूंघट मोर बलमुआ खोली। डर लगे कोहबर में हमसे बोली की ना
नगर गईले बोट राइले राम। माई मानु कहना निकालू मती गहना। होखे जाता हमारो विदाई ये राम। अंतिम भेंट करे सभेराइल, अंतिम भेंट करे सभेराइल।